बोला ससुरा के कैसन बचाल चलन। ठीक बा, काहे बताई? कैसन घर परिवार से भइल मिलन। अरे कुछ बतावा। अरे तोहरा से तो ठीक है बा। बोला ससुरा के कैसन बचाल चलन, कैसन घर परिवार से भइल मिलन। सुना बतावा तनी। उनका पर हमारा के नज हवे हो, उनका पर हमारा के नज हवे हो, तो हमर पियावा मिलाल रंग बाजे हवे हो, तो हमर पियावा मिलाल रंग बाजे हवे हो। झूठो फेंका तारू ससुरारी के बात हो। अच्छा गड़बड़ बुझाता हमके ओकर हालात हो। हमरा तो कुछ दाल में काला लगता। हाँ हाँ तोहरा तो लगबे करी। सुना भले यार हम तो से यारी रहे, भइल गलती कुंवारे में भारी रहे, भइल गलती कुंवारे में भारी रहे। बहुत बड़ हमरा खातिर दिल के ताज हवे हो, हमरा खातिर दिल के ताज हवे हो, तो पियावा हमार रंगा बाज हवे हो, तो पियावा हमार रंगा बाज हवे हो। भले होई सुघर बाकी हमसे ना सुपर हो। अरे जा हमरो पहुँच करे जा कम नहीं खे ऊपर हो। बस करा। हमरो के हल्का में मत ला, हमू छटले गुंडा है। हाँ हाँ वो तो पते बा। और सुनो उनका बंगला बगाड़ी बसुन लो यार, अब उनके से कोरी लाध के हो प्यार, अब उनके से कोरी लाध के हो प्यार। खंड जी पे बहुत हमके नाज बाब हो, खंड